राम राम जी, जी सारी बाहणां नै। करवा चौथ माता की कहाणी सुणाऊं सूं। सारी बहुआं नै, बेटियां नै, बाहणां नै, जो व्रत करै हैं, वे ध्यान करके सुणियो। अर वीडियो अच्छी लागै तो लाइक भी करियो अर सब्सक्राइब भी करियो। पहले सुणाऊं हूँ गणेश महाराज की, गणपति महाराज की जय हो। एक भोली बुढ़िया थी, वा गणेश महाराज सींच्या करती। रोज सुबह जाती अर गणेश महाराज सींच्या करती। सींचती सींचती नै उसनै 12 साल होगे। 12 साल होगे तो गणेश प्रकट होए। एक भोली बुढ़िया मांग के मांगेगी। वा बोली के आज तो ना मांगूं, तड़कै मांगूंगी, बालकां तै बूझ के आऊंगी। ले ठीक सै। वा घरां आगी, घरां आगी तो अपणी बेटी नै बोली, भाई मन्नै आज गणेश महाराज प्रकट होए। बोल्या, भोली बुढ़िया, मांगणा हो जो मांग। बोल्या, माँ, धन मांग लिया, अपणा धन कोन्या। बोल्या, ठीक सै। फेर बहू नै बोली, कहाँ है, आज मन्नै गणेश महाराज प्रकट होए। उन्नै बोले, तन्नै मांगणा हो जो मांग। बोल्या, तू देखे पोता मांग लिए, तेरा पोता कोन्या। बोल्या, ठीक सै। फेर एक पड़ोसण फेटगी, पड़ोसण फेटगी ता पड़ोसण तै भी बूझण लागी, बतावण लागी के मन्नै आज गणेश प्रकट होए। अर बोल्या, न्यू बोले, अक तन्नै मांगणा हो जो मांग। अर पड़ोसण बोली, अक तू आँख मांग लिए, तन्नै दिखण लाग ज्यागा। बोल्या, ठीक सै। अगले दिन फेर गई भोली बुढ़िया अपणा गणेश महाराज सींचण। तब गणेश महाराज तो प्रकट हो, फेर होगे प्रकट। बोल्या, भोली बुढ़िया, के मांगेगी? अक सोने का कटोरा हो, उसमें मेरा पोता दूध पीवै अर पीमते नै मैं देखूं। गणेश महाराज बोले, भोली बुढ़िया, तू भोली तो कोन्या, तन्नै तो सब कुछ मांग लिया, तन्नै धन भी मांग लिया, दूध भी मांग लिया, पूत भी मांग लिया, अर तन्नै आँख भी मांग ली। गणेश महाराज न्यू कह कै नै अर भोली बुढ़िया बोल्या, जो कुछ तन्नै मांग्या वो सब कुछ मिल ज्यागा। बोलो गणेश महाराज की जय हो। भोली बुढ़िया की सुणी गणेश महाराज नै, इसी सबकी सुणै। बोलो चौथ माता की जय। चौथ माता की कहाणी सुणाऊं सूं। एक नगर में एक साहूकार रहा करता, उसके सात बेटे थे, एक बेटी थी। तो सारे बाहण भाई इकट्ठे बैठ कर रोटी खाया करते। तै एक दिन करवा चौथ थी, उस दिन वा बरती थी। बोले, माँ, बेबे कित गई? बोले, बेबे भाई आज बरती सै। बोले, क्यां की बरती सै? बोले, करवा चौथ की। बोले, वा कोड रोटी खागी? अक वा रोटी खागी चांद लिकड़्यां पाछै। उननै सारे जण्यां नै सलाह मिलाई, अक इतणा तो आपां भूखे मर जावांगे, ले बोले, इन्नै चांद दिखावांगे। बोले, दो तीन जण्यां नै जाकै तै बाहर दूर जाकै आग बाळ दी, किसे नै चादर अड़ा ली, किसे नै छालणी अड़ा ली। अर एक आकै तै बोल्या, छात पै, बोल्या, ए चांद लिकड़ आया, बोल्या, पाणी दे दे चांद नै, रोटी खावांगे। वा जाकै छात पै चांद नै अर्घ दे आई। उसनै बेचारी नै के बेरा, अक ये तेरी गैल के कर रहे हैं। उननै भी ना बेरा था, अक भाई न्यू हो ज्यागी। वे भी अपणा न्यू ए सोच रहे थे कि न्यू ए होता होगा। पर चौथ माता में तो शक्ति थी घणी। तो वे आकै नै वा रोटी, बोल्या, चलो इब रोटी खावांगे। रोटी खाण लाग गए। तो उन्नै पहला टूक तोड़्या, पहला टूक तोड़्या तो माखी आगी। दूसरा टूक तोड़्या तो बाळ आ गया। तीसरा टूक तोड़्या तो के सांसरे तै संदेशा आ गया, अक वो सीळा पड़ गया। उनकी माँ बोली, बेटी, तो जाण की तैयारी तन्नै करणी ए पड़ेगी। बोल्या, उनकी माँ बड़गी संदूक में, उनकी तैयारी करण खातर। उसकै आगै काले अर धोले आवैं, जो भी कुछ देखै वो काला अर धोला पावै और किम्मै ना पावै। उसनै सोची, उनकै आगै एक सोने का सिक्का आया, उसनै वो सोने का सिक्का, बोली, बेटी, तू यो सिक्का ले जा अर अपणा पल्ला बांध ले, अर जो तन्नै राही में कोई फेटै, उनके पाछूती जाइए, अर वो तन्नै न्यू आशीर्वाद दे ना, जो पहले आशीर्वाद दे, सदा सुहागण रहवै, तो तू उसनै दे दिए सोने का सिक्का। बोल्या, ठीक सै। वा चालती गई, सबके पाछूती गई, छोटे बड्डे कोई आओ, चाहे झाड़ बोझड़े कुछ आया, वा सबके पाछूती चली गई। सब न्यू कहवैं, सदा सुखी रहो, सदा सुखी रहो। किसे न्यू ना कही कि भाई सदा सुहागण रहवै। अर तै वा घरां पूंच गई, घरां पूंच गई तै उकी नणद आगे आई, उसने उस नणद के भी पाँच छू लिए। पाँच छुए तो वा नणद बोली, सदा सुहागण रहवै। तो उसने पल्ले के सिक्का खोल कर अपनी नणद तै दे दिया वो सोने का सिक्का, अर अपना पल्ला गांठ ला ली के चौथ माता मेरी सुणिए। तो जाके वा अपने पति की देखी तो सीळा हो रह्या, उसका जड़ में बैठ के उसकी सेवा करण लागी। सेवा करण लागी तो चौथ आई महीने की, आई चौथ का व्रत करण लागी। व्रत करी गई, करी गई, साल बीत गया। साल बीत गया, आई फिर वा करवा चौथ कातिक की। करवा चौथ आई तो वा फिर व्रती करवा चौथ की। तो करवा चौथ माता आई के बोल्या, बोल के मांगेगी के चौथ माता, मेरे तै गलती होगी, अर फिर कदे या गलती ना करूँ, मन्नै माफ कर दे। तो चौथ माता बोली, अक चल ठीक सै, आइंदा मत करिए इसा काम। ले ठीक सै चौथ माता। उसने मतलब उसके आदमी का गंगा जल का छींटा मार दिया अर वो बैठा हो लिया। बैठा हो लिया तो अपना खेला चौपड़ सार, अर वा अपना बाल बाल में मोती पूरी, लिपा पोती सब काम करण लाग री। तो उसकी सासू बोली, जाओ निरभागण नै, बांदी तै बोली, अक एक गुड़ की डली, तेल की पली दिया, वा भी किमे खा पी लेगी। अर तो वा बांदी आगी, बांदी आगी तो उसने देखी, अक वो तो चौपड़ सार खेलण लाग रह्या, अर वा बाल बाल में मोती पोरी, लिपा पोती, सब क्यां की ठाट। वा तो उननै गेर उल्टी भाजगी, उल्टी भाजगी के बोली, आप तो के कहो थे? अर बोल्या, जाके देख, बोल्या, उनका तो, बोल्या, वो तो तेरा बेटा चौपड़ सार खेलण लाग रह्या, वा बाल बाल में मोती पोरी अर लिपा पोती सब क्यां के ठाट। बोली, क्यूँ घणी बातां न चग्गे? बोल्या, मन्नै कही थी तू वो काम कर ले, तू जा। वा उसनै छो में आके फेर बोली, बोली, मैं झूठ ना बोलती, आप चाल के देखो। वा बुढ़िया गई, बुढ़िया गई तो बहू तो सासू के पाँ ले, सासू बहू के पाँ ले। अक ए तै नहाण आई के बहराण आई? बोली, ना मैं नहाण आई, ना मन्नै बहराण आई, मन्नै तो चौथ माता आई। चौथ माता के व्रत करे, चौथ माता नै मैं माफ कर दी, अर मन्नै तो चौथ माता देगी सब कुछ। तै बोलो चौथ माता की जय। पहली आई चौथ, करवा चौथ, इसी किसे नै मत आइयो, अर दूसरी आई, इसी सब नै आइयो। बोलो चौथ माता की जय। ए चौथ माता, जिसी उसकी आई, उसकी सुणी, इसी सब की सुणियो। तो फिर चांद नै अर्घ देवै, जब के कहवै, अरे बांस की बांसली, अरे बांस की बांसली, गल मोतियां का हार, चंद्रमा नै अर्घ द्यूं, जियो मेरे भाई भरतार। आँख तलै मेरा सांसरा, डाक तलै मेरा पीहर, पीहर सांसरा न्यू बधै जणू कीड़ नाल, कीड़ नाल। बोलो चंद्रमा की जय। चांद नै अर्घ देती हाणा न्यू कह्या करैं, अर चौथ माता की जय। बोलो चौथ माता की जय। हे मेरी चौथ माता, सबकी सुणिए, सब सदा सुहागण रहवैं, सबकी झोली भरै, चौथ माता की जय।